डीजे बप्पू राम चौधराना। शादी में अइबो हम तोरा बन के बरतिया गे जान सुन। शादी में अइबो हम तोरा बन के बरतिया गिफ्ट में हम देबो तोरा। गिफ्ट में हम देबो तोरा जयमाला पर नथिया गिफ्ट में हम देबो तोरा सोमवार पर नथिया डीजे पप्पू राम घर चौधराना। प्यार के निशानी हमर रखी है जतन के। तू जइबी ससुरा हम रही जइबो कान के। तू जइबी ससुरा हम रही जइबो कान के करो नहीं बतई है चाहे पूछ तो तोहर सखिया गे ये जान के करो नहीं बतई है चाहे पूछ तो तोहर सखिया गे गिफ्ट में हम देबो तोरा। गिफ्ट में हम देबो तोरा जयमाला पर नथिया गिफ्ट में हम देबो तोरा सोमवार पर नथिया बप्पू राम का कॉन्टैक्ट मोबाइल नंबर 8476970003। मुश्किल होई जइतै डीजे बप्पू राम चौधराना। हम रहब कुंवारे तोहर होई जइतै दिन गे। ये जाना हम रहब कुंवारे तोहर होई जइतै दिन गे। सरवन संतोष योनी लेके याद रखी है बतिया के। सरवन संतोष कृष्णा के याद रखी है बतिया के गिफ्ट में हम देबो तोरा। गिफ्ट में हम देबो तोरा जयमाला पर नथिया गिफ्ट में हम देबो तोरा सोमवार पर नथिया। डीजे बप्पू राम।